ନମସ୍କାର ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡିଓ ଫ୍ୟାମିଲି ବ୍ଲଗ୍‌କେ ସ୍ୱାଗତ କରୁଛେଁ। ଆଜି ଇଟା ଦେଖୁନ୍, ଆମର୍ ମ୍ୟାରେଜ୍ ଆନିଭର୍ସରୀ, ମାର୍ଚ୍ଚ 31 ତାରିଖ ଆଜି। ଆନିଭର୍ସରୀ ତ ନେଇ ସେଲିବ୍ରେସନ୍ କରୁଁ ଭାବୁଥିଲୁ, ବାକି ଇଟା ବାବୁକେ କହିଦେଲୁ କେକ୍ ଆନମୁ କେ ବାବୁ ବେଲା ବେଲେ କେକ୍ କେକ୍ କହେଲା ଯେ ଚାଲ କେକ୍ ଗୁଟେ ହେଲେ ଆନମା, ଆଜି ସେଲିବ୍ରେସନ୍ କରମୁ ବୋଇଲୁ। ଆଜି ତାର୍ ସ୍କୁଲରେ ଆନୁଆଲ୍ ଫଙ୍କସନ୍ ବି ହଉଛେ, ସେଥିର୍ଲାଗି ସେ ଦେଖି ଯିବା ବୋଲିକରି ବି ହେତେ ଇଚ୍ଛା ବି ନି ଥାଇ ଆଜି ସେଲିବ୍ରେସନ୍ କରବାର୍ ଲାଗି। ଆମେ ରାତିର 10 ବଜାକେ ଇଟା କେକ୍ କାଟୁଛୁଁ, ମୁଇଁ, ବାବୁ, ତାର୍ ବାପା ଆଉ ଆମର୍ ହାଉସ୍ ଓନରଙ୍କର ତାଙ୍କର୍ ନାତି। हाँ, इसमें दो। नहीं, इतना, इतना। अच्छा, उसमें नहीं लगेगा, इसमें लगेगा, इसमें दो, इसमें रख दो, इसमें दो, इसमें दो। ज्यादा मैला नहीं हुआ, इसमें धो दो ना। चलो। पापा। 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 चलो। चलो। चलो, कौन बैठा है? इधर आओ, इधर चलो। बैठो। पूछो। पूछो, नहीं लगेगा। मैं पूछूं ना। नहीं ना। नहीं लगेगा, वो उसको पूछो, नहीं लगेगा। अच्छा। नहीं। आप क्या पूछने? ठीक है। इसका इधर आ। ये तो मैग्नेट है। हाँ, मैग्नेट है। इसको ठीक करके रख देता हूँ। तो क्या ग्रीन? चलो। ये को काट दे। अरे, व्हाइट दो ना, व्हाइट। लाइट, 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 जल, जल। चलो, बोलो। चलो, खाओ। हाँ? अभी तो ରହ, ସତୀଶ ପଛେ ବଜାବ। Happy Happy birthday to you. Happy anniversary. Happy anniversary. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. ହେଲା, ହେଲା, ହେଲା। Happy birthday to you. Nobody like you. You look like an animal. Go back to the zoo. କାଟ, କାଟ। 10 दिन होता है, ये क्या किया? ठीक से काट। इतना छोटा काटा। टूट गया छुरी। कुछ नहीं, कुछ नहीं। चलो। ये चाकू से काट। बाबू खाएगा, आप पहले क्रीम वाला। रुको, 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 बाबू खाएगा। पहले वो खा तू। नहीं, मैं नहीं खाए। थोड़ा सा, थोड़ा सा, इतना, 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 इतना। नहीं, मैं नहीं खाऊंगा। थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा। ना, ना। मैं इसे नहीं खा सकता। मैं कोई और चीज ला रहा हूँ। थोड़ा सा, थोड़ा। वाह, क्रीम वाला खा लिया बाबू। हाँ। और? इतना खा भाई। हाँ, हाँ, सुंदर वाला। रुको, रुको, रुको। अच्छा, बड़ा वाला देंगे, ओके, स्पून ला के। बाबू, ब्रेड आता। ए, तू प्लेट लेकर आ। मेरा प्लेट ना मैंने रेडी कर। ଭିଡିଓ ଯଦି ଭଲ୍ ଲାଗଲା ବେଲେ ଲାଇକ୍ କରବେ, ସେୟାର କରବେ, ଚ୍ୟାନେଲ୍ ଯଦି ନୂଆ ଅଛନ୍ ବେଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରବେ।